हाय लोग, नमस्कार। कैसन बानी आप लोग? कमेंट में जरूर बताएं। और आप लोगन के बता दी, आज बहुत ही खुशी हो रहा बा। जैसे कि हम बतौले रहनी आप लोगन के कि गोरखपुरिया भौजी के पति यानी कि उनकर महादेव लापता हो गए बाने पिछले 5-6 दिन से। मतलब कोनो खबर ना आयल है, लेकिन आप लोगन के बता दी बहुत ही खुशी के बात बा कि उनकर महादेव के पता चल गई बा। उ कहाँ बड़न कहाँ ना बड़न। तो फटाफट आप चैनल के सब्सक्राइब कर ली और जल्दी से शेयर कर दी। तो आप लोगन के बता दी, हाँ उम्मीद है कि आप लोग शेयर कर चुकल हो गए। आप लोगन के बता दी कि गोरखपुरिया भौजी के महादेव के पता चल गई है। वो कौनी जगह बाणे, असुरक्षित बाणे कि ना बाणे। आप लोगन के बता दी गोरखपुरिया भौजी के महादेव नेपाल में बाणे। कहाँ से कि उनके पास कॉल आ रहे कि आपके पति यहाँ पर है, आइए लेकर जाइए। तो गोरखपुरिया भौजी निकल चुकल बानी अपने घर से उनके लेवे खातिर। बहुत ही खुशी के बात बा। और यूट्यूब पे यानी कि सोशल मीडिया पर काफ़ी ज़्यादा अफवाह है। मतलब जौन भी अच्छा होगा तब भी अफवाह मचे के, और गलत होगा तब भी, मतलब झूठ गलत है हर जगह लगल रहेला। तो आप लोग हिम्मत देखी। और जे भी अभी तक जितना विवाद होता रहा लेके इधर उधर सब हट गए। हाँ, अब बस चैनल के आप लोगन के सब्सक्राइब करे के है। बहुत लोग कहलन कि साजिश होई हई होई फलानवा ढेकनवा, जवन भी होके, लेकिन ऐसा कुछ ना रहे। तो भाई लोग, ये चैनल पे आप लोगन के डेली अब ब्लॉग देखे के मिली। तो बस आपके सपोर्ट चाहिए, आपके सपोर्ट बिना हम कुछ नहीं कर सकते, ठीक बा। और अभी देखी हम मतलब जौन है अपन वीडियो शूट करते रही, लेकिन सोचनी कि आप लोगन के इम्पोर्टेंट बात बता दी, बहुत ही जरूरी रहा है। जैसे कि बतौले रहनी से पहले कि जो लोग कोनो भी खबर निकल के आए थे हम आप लोगन के बता। वैसे तो खबर वाला है ना, लेकिन ब्लॉग है तो भाई आप लोगन के बतावे के पड़ी ना। तो बस दिल से सपोर्ट करी, चैनल के सब्सक्राइब करी। कोनो भी बात आई आप लोगन के हम जरूर बताई, ब्लॉग लगातार देखल करी। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज। मिलते हैं अगले वीडियो में कुछ अच्छा ही लेकर।